ड्यूटी का फोन आ गल बटे आज जाही के पड़ी ना नौकरी करब तो कैसे काम चली इहे तो बाटे अपन ये जीजा तनी का ना जाई बोला मैंने 2-4 दिन तो भइल बियाह भइले छोड़ के जाए लगनी। अरे तो का नौकरी ऐसा ना कि जब तब ना फोन आ जाला तो जाही का पड़ेला। मत जाए ना हम आए बरता। अरे धनिया अगर ना जैती तो खैबू कैसे आ कमाई पैसा मिली सरकार पैसा दी तो वही तो घर दुआर चलेला हमनी का। हाँ बाबू बताओ बाजी न साले भर न 6 महीना आई कोनो बात भइल छोड़ के जाए लगनी अबे से। हम जाना तनी मेहरारू अपना पति के मर्द के ना जाए दिल केहू भी मेहरारू होके ना जाए दिली सर लेकिन हम का करबू मोह माया में हमके फंसा के मत रोक। ठीक बा धनिया नौकरी ऐसन है कि बॉर्डर पर लड़ाई कम ना तब लग जाला तो जाए के पड़ेला। 2-4 दिन के छुट्टी ले लेना औरी छुट्टी तो ले ले रहनी हो अबे 8 दिन का छुट्टी रहला साला 3 दिन में फोन आ गई हो। अब साहब बोलौले बड़ा फोन कर दिला तो जाही के पड़ी। देखा धनिया घर में रहिए मन से रहिए तनी अब दिल लगा लो अपने दिल से लगाओ मान लो कि अब रहे के पड़ी ना। अरे यार देखा धनिया ये लड़ाइया खत्म हो जी ना लड़ाइया खत्म होते फिर छुट्टी लेके चलिए। अच्छा ठीक बा जिद करो तनी तो जाए लेकिन जल्दी चलिए ठीक ना। देखा धनिया हमके मोह माया मत फंसाओ। देखा धनिया ये फौज का नौकरी ऐसन है कि साला ऐसा नौकरी काहे कोई नहीं जी कि जो मेरा लग रहा है कि ना। आय दादा केहू साला दिन रात पढ़ता पढ़ाई लिखाई करता रात 12 बजे ले हम उतना कैले बनी हमार बाबूजी हर जोत के ढलैया मिस्त्री क के पूरा हमारा के पढ़ौले लिखौले बना इतना मेहनत मजदूरी क के हमारे के पढ़ा के इतना मुकाम पर नौकरी दिवौले बना एक पल में हम तूर दी हैं ना जब तो नौकरी से निकाल दी है जा। धनिया सोचा समझा अब तू जाना कि हमारा एगो पति फौज में बड़ा हैं हंस के भेजल जाला रो के ना भेजल जाला तो बाड़ू तो रोवा तड़ू ठीक बटे हैं जाई लेकिन जल्दी छुट्टी लेके आ जाए ठीक ना यही शर्त हम आपके जाए देतनी। ठीक बा कोनो बात नहीं है अब हम बोल दे भगवान ना पुरुषोत्तम उनसे बोल दे पैसा की जरूरत है उनकार से मांग लिया। अब पैसा रुपया रह के का करी जी कि जब मर्द लगे ना रही। ठीक बा मान के तू दुखित मत करा तनी हंस के हमरा के भेजा ठीक बा हंसा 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 जल्दी चलिए अब ठीक बा। अरे माता ने ठीक बा हंस खुश के रहल जाला पति के एकदम प्यार से भेजल जाला रोवल ना जाइल जाला ठीक ना। हम जा मत जाई ना जाए दो मत जा बलमुआ हमरो आज दिल तोड़ के देखिला नजरिया से एक बार मोड़ के। अब तो चल गई नहीं अब उनके क्या पता कि घर में हम केंगने रहो ना साल भर न 6 महीना हमके छोड़ के चल गई नहीं। कहे नहीं कि हमरा के ना हमेशा भर के धोले रहता पानी जानते रह कि हमें बोतले ले पियल होखेला गिलास उलास लेना तो देखा तना पी के ठीक कर देले बाड़ी सब क्यों टुकिए पियले हो वो करे काम हो गोड़ लगे तनी रे माई जाता रहो। हाँ माई अब का अचानक के अब का करी माई अब 8 दिन का छुट्टी तो ले रहनी अब का करी 3 दिन में फोन आ गल तो जाए के पड़ी ना माई। अब बताओ रहे के चाहे 10-5 दिन तो अब तू अबे जाए लगल। अरे माई हमरी ऊपर नहीं ना कि छुट्टी अपने मन से मार ले इस सरकार हमनी के छुट्टी मिलेला हर फौजी भाई के छुट्टी मिलेला तो घर आवेला। अब जब न तू लागल बा बॉर्डर पर लड़ाई तो जाए के पड़ी ना। ना ये तो बात बटले बा लेकिन हाँ का करब नौकरिए ऐसन बाटे हो ज्यादा कैसे कैसे कह के तू भइल तोहार नौकरी लागल बबुआ अब का करब ना जब तो वो तो दिक्कत है ना बाटे। ये तो बा कि जब फोन आई तब चल जा छोड़ के। हाँ रे माई ठीक बा माई हम जाते हैं ठीक ना अपन ख्याल रखिए। हाँ ठीक बा हम अपन ख्याल रख तू अपन ख्याल रख ठीक बा गोड़ लगता है। चल नौकरिए का कहा कि जाई ना टाइम से हम बताओ ना जाई हाँ टाइम से तो पैसा रुपये टाइम से कैसे आई। चलो टाइम से पैसा जी मम्मी जी
का करते जी है के कर किताब उताब कुछ नहीं जे टुके पढ़त रहली हवे। अच्छा कि पते के लड़की है। अच्छा कौन कि बेटवा के छुट्टी क दिन के रहल जी गोई न हां ए दोपहरिए में हमारा ना समझ में आवेला कोनिया। इहे त कहला कि फौजी वाला हमके का पता बा अचानक बताओ का कुछ बनल कि ना बनल। हम त बेले डेरे पे बैठल बेचारी कबो अपन शौक ना पूरा करत होई कि महीना भर महीना रहत कबो रहे न जी 4 दिन 5 दिन रहे भाग जाइए का करबू। एक त कैसे कैसे तू कह के त भगवान के दिन से नौकरी लागल लेकिन केवन चीज अथु बुझाताटे मर्द के शौक सिंगार आई। अरे भाई फौज के नौकरी ऐसन ह जब फोन आई तब निकले के रात बिरात उ रोत होई न कनिया खूबे लो अब जकर मर्दे जाई उ रोई ना हो। अरे रोवे का बात छोड़ के चल जाना ये दादा हम मनी के तनी बाजार हटिया भेजनी है त तनी ना है जाए 1 घंटा की बात मार सबसे पूछ लगल जे कि फलाना देखला हो तोर भैया के देखला कहने कि ओतने डेरी में जोहे लगेली जात जोल जी नहीं चलो ज्यादा ओकरे मुंह पर मत कही ह नहीं कह पैसे रुपया सब कुछ ना हो जाला जी काहे ना होखेला पैसा ना रहे त कोनो काम कर लेबू नहीं लेकिन परिवार ना रही तो कोनो काम करे का होई चलो नौकरिए से बढ़ के परिवार बाबा एगो बात लाभ से कौन है ना कि जानी आपका लड़का कोई ना नौकरी पले ना जितने छुटे रही होता ना कौन है ना कि एगो काम रह समूह जौन भरतन जाए 10 रुपया वाला तनी आई तो ओके सबका नाम चढ़ावे के बाटे ठीक बाटे ऐसन देखी ना सब के उधर दे देताटे हां ये नहीं खी देत जी आई जे वो नहीं खी काम इनका के ना तू का के निकाल दिहल जाओ में से टाइम से पैसा देत नहीं खी लेबे तो मेहरार हो जीती जे हम सही निकाल देते आ उनकर ना खाली जब ना तब पैसे जो होत रहेलिए टाइम से पैसा देवे के थुए ना रहेला पैसा तो देवे के बेरी उनको लागेला कि आग लग जाइए दादा आज सही कि जी आज हम कई घरे जाता नहीं ठीक ना ठीक बाटे हो ठीक आ जाए ई कम है का देख कैसे कहते कि कनियावा रोवत होई ना घरवा में मत जाके कह दे हाँ तुम करके हम मरबो करब जहाँ दूसरा का बात सुनी हम तो जाए तनी देखी तो हो मरत गला देखी तो का करत या रोई तो मारा भी एक लात का रो तरी रे पैसा रही तो सब कुछ बाटे पैसा ना रही तो कुछ नहीं चल बताओ ससुर काहे खातिर कहल जाला कि जब मर्द ना रही तो ससुर बनावल वैसे कि मर्द लगे रहेला तो तनी आन में जीव होला निक नहीं लागत आ नैहर रखी माई बाप के रह अब का करिए सासु ऐसा लायक ना मिलली ना कि हाँ हमार सेवा संस्कार करी हाँ कुछ समझ ही में नहीं खियावत आज ले हमार श्रद्धा पूरा ना भइले भगवान जी को भाभी से बतियाई। हेलो हेलो गोला तनी भाभी खुश रही हम मन करता खाली दिन रात रोवे के निक नहीं खेलागत काहे है बची आ जानत नहीं खू चल गई है ना डिप्टी पर नंदू जी चल गई नी तब का तो बिहान ये बार चलियो गई नी ये बाबे हमके बोला लो ना हो ना जाई नौकरी है भातार तो हमरा के नौकरी चाहिए अब बुझाता तो हम ही कहनी कि फौजी के हैं जाई नौकरी बहुत ना नौकरी चलिए होला बुची रौरो त राजे न बाटे नौकरी मरद पौनी नसीब के कितना तेज बानी अब तो हम ही नहीं जानता नहीं कि कितना नसीब का तेज बनी कि कोरा मामा फूटल बाटे चली ठीक है बा ठीक अरे ठीक लगी जी रौरो आवे के ना मन करी हो जैसे देखम ना हाँ भौजी खूब मजाक कल अब तो मजाक करे केकरा से बतियाओ तरी रे केकरा से बतियाओ तरी भाभी से बतियाओ का भाभी से बतियाओ तरी हां आ का रो तरी रे तोर माई के मौत हो भइल बाटे का रे की रो तरी हां लइका हमर तोरा चलते बाहर ना जाओ कमाई रे हां एक तो कैसे तो हम 2 पैसा एथु क के लइका के पढ़ा लिखा के कैसे हम मरद नौकरी लगौला से तो मम्मी जी हम का कोई नहीं हमी का रो तरी बताओ ना का करे निक नहीं ना जाई तो पैसा आई के टाइम से रे हां चल जाके तलिए हमर गोड़ मिसा लेकिन ना जाके मर्दा के लेके चटाबू का हां हमन के देखी जा मर्द छोड़ के रहल रुका आओ तनी घरवा में त मारतनी लड़ा के तार का पर आयो अभी पति रोवती असगुना हनियर अरे गोइल त गई बात बतिया बतारी हे जा बैठ के कौन अपनी माई से दुख सुख रो बतारी
भइल बड़ी ये और के ऊपर मेहरा। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लगता नहीं। हम सोनी सुमन और ये अपन टीम बाटे। यहाँ के बानी राकेश राजा जी और यहाँ के बानी पूजा जी। तो देखी जा हमने के वीडियो बनावे के ये संदेश रहा कि फौज की नौकरी ऐसा होवे कि परिवार नया हो या पुरान हो, अब ना बियाह भइल रहो तुरंत लेके या बाद में अब फोन आजी नौकरी पर से तो जाहे के बाटे। तो देखी जा तो उहे बाटे। तो ये सब गलत बात बाटे कि मर्द के ना रहला पर सास पतोह के दुख दे से मारस डांटस से तो करस ना करे के चाहिए। बिल्कुल गलत बात बाटे। अपन बेटी समझ के रखे के चाहिए अपनी बहू के। तो हम जैसे कहनी वैसे रहो सब नत करम जा। आई वीडियो रहो सबके अच्छा लगे तो दिल से लाइक करम जा, शेयर करम जा, कमेंट बॉक्स में लिख के बताइम जरा सबके वीडियो कैसा लागल है। ये वीडियो से लेते नहीं जा विदाई। अगले वीडियो में फिर मिल जाए, तब तक बाय बाय।